मम्मी जी, अब हम समझदार तो हो ही गइल बानी। घर के चाबी, पैसा और जिम्मेवारी हमरा के दे दी। अब हम घर अच्छा से संभालेम। अब रउआ बैठी और आराम करी। ऐसे काहे कहता हो? आजे हम घर के चाबी या पैसा कौड़ी या घर के जिम्मेवारी सब तहरा के दे दी। तहार माई तहरा भौजाई के दे दी हन आज वे चाबी आ घर के जिम्मेवारी। हमरा घर के परंपरा बा कि जब बेटा के बियाह हो जाला नू तब सास अपन जिम्मेवारी देवेली या चाबी देवेली। हमार जब बेटा के शादी हो गए तब हमार सास हमरा के चाबी आ घर के जिम्मेवारी सौंपली। तो वैसे ही तोहरो बाल बच्चा हो जाई आ बेटा सियान हो जाई, बियाह शादी हो जाई तो हमहू घर के चाबी या सब जिम्मेवारी दे देम तहरा के चलावे के। हम तो पहले ही से कहत रहनी कि घर में हमार कौनो इज्जत नहीं के। ऐसे अच्छा तो हमार सहेली के सास बारी। हमार सहेली जौन कहे लेनू ओकर सासू करेली। एगो भगवान हमरा के सास देलन। मने हम नइखी बोलत त माथा पर एकदम चढ़त रू। ये तहर बाप मातारी संस्कार देले बा कि जाते जाते सास के जवाब दिह। देखी हमार माई बाप पे मत जाई। हमरा के कहनी से कहनी, अपना माई बाप के मत कही। भाई एमआर के नौकरी में काम बहुत। हाँ भाई बात तो ठीक बा। नौकरिया छोड़ दिया हो का? दूसर नौकरी खोजे के। रुक दो, ये घर ठीक बा भाई। निकला तनी घरे, काले फिर भेंट होई। ठीक चल जा। देखो ढेर लड़ाई मत करो, जा चुपचाप बैठो। ओ घड़ी से बहस लड़ौले बारू। का भइल मां? ई बुढ़ियो हमरा के जिए ना दी हन। का भइल मां? कुछू ना, जा हाथ गोड़ धो, खाना काढ़ दे तनी खा लो, भूख लागल होई। ठीक बा। हमार कोनो इज्जत नहीं के घर में। लागेला कि हम दूसरा के घर में आइल बानी। का भइल बा हो? का नहीं के भइल ई पूछी ना। घर में का होत रहुआ कुछ पता बा? अच्छा बताओ का नहीं के भइल? रउआ माई से घर द्वार साफ करे खातिर चाबी मांगनी है तो वहाँ के ना देनी है। और हमार बाप के भाई के शराब तनी गरियाव तनी। ठीक बात बा ना? ई तो अच्छा बात नहीं के। रुको हम माई से पूछो तनी। माँ काहे बोल दिलू है बेचारी के? रोतिया बैठ के। का हो गइल ह? ना बबुआ से हम सब बात ना बताएम। ऐसे कि एगो ऑफिस के टेंशन, एगो घर के टेंशन, दोनों जगह के टेंशन रही तो कमाई का। उ ना कुछू ना, हमरे खीस बोल गल त तनी बोल देनी ह। तेरा नानू बोले के चाहिए ऐसन। केहू के बाप भाई के गाड़ी देबू आ सरपबू तो ओकरा खराबे न लगी। अब से मत बोली ह। बेटा तो अपन मेहरारू के मनावे में लाग गई, लेकिन उनका नहीं खे पता कि उनकर माई उनका से सब बात छिपा ले ली बिया। अक्सर ज़्यादातर घर में माई अपना बेटा से बहू के शिकायत ना करे ताकि बेटा टेंशन में ना आ जाए, लेकिन बहू अपना मर्द से दिन रात शिकायत करेली अपना सास की और माँ बेटा में फूट डाल देवेली।